हेलो फ्रेंड, नमस्ते, प्रणाम। मैं आप लोगों को एक न्यू देवी गीत सुना रही हूँ। आप लोगों को अच्छा लगेगा तो लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब जरूर करना और प्लीज कमेंट करके बताना हमारी गीत आप लोगों को कैसी लगती है। मलिया गढ़ले बा गजड़ा हमसे पैसा मांगेला। मलिया गढ़ले बा गजड़ा हमसे पैसा मांगेला। केकरा देई हम कमाई पियवा नौकरी छोड़ले बा। केकरा देई हम कमाई पियवा नौकरी छोड़ले बा। सासू हाई मालकिनिया घर में ताला मरले बा। सासू हाई मालकिनिया घर में ताला मरले हाई। सासू हाई मालकिनिया कारा गढ़ले बाकल सवा हमसे पैसा मांगेला। कारा गढ़ले बाकल सवा हमसे पैसा मांगेला। केकरा देई हम कमाई पियवा नौकरी छोड़ले बा। केकरा देई हम कमाई पियवा नौकरी छोड़ले बा। केकरा देई हम कमाई। जेठनी हाई मालकिनिया घर में ताला मरले बा। जेठनी हाई मालकिनिया घर में ताला मरले बा। जेठनी हाई मालकिनिया सोनरा गढ़ले बा दीदिया हमसे पैसा मांगेला। सोनरा गढ़ले बा दीदिया हमसे पैसा मांगेला। केकरा देई हम कमाई पियवा नौकरी छोड़ले बा। केकरा देई हम कमाई पियवा नौकरी छोड़ले बा। देवरानी हाई मालकिनिया घर में ताला मरले बा। देवरनिया हाई मालकिनिया घर में ताला मरले बा। देवरनिया हाई मालकिनिया घर में ताला मरले बा। देवरनिया हाई मालकिनिया। हेलो फ्रेंड, हमारे गीत पहले आप लोग सुनिए, फिर इसके बाद कमेंट करके बताइए हमारे गीत कैसे लगते हैं।